ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय खेल मंत्री ह आज नई दिल्ली के मेजर ध्यानचंद नेशनल स्टेडियम ले फिट इंडिया फ्रीडम रन के दूसर चरण के राष्ट्रव्यापी कार्यक्रम के शुरुआत करिन। केंद्र सरकार डहार ले छत्तीसगढ़ के तीन पुलिस अधिकारी मन ल उत्कृष्ट काम बर मेडल दे के घोषणा करे गे हे। अउ छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग म 1500 लाइन परिचारक के पद म सीधी भर्ती करे जाही। देशभर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी-भेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह गुजरात के गांधीनगर ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले आज राष्ट्रीय वाहन स्क्रैपिंग नीति अउ निवेशक सम्मेलन के विधिवत उद्घाटन करिन। ए मउका म श्री मोदी ह कहिन कि वाहन स्क्रैपिंग नीति भारत के विकास यात्रा म महत्वपूर्ण पड़ाव हरय। सम्मेलन ल संबोधित करत ओमन कहिन कि नवा वाहन निस्तारण नीति ले हमर वाहन उद्योग ल नवा पहिचान अउ नवा ऊर्जा मिलही। श्री मोदी ह कहिन कि ए व्यवस्था ले वैज्ञानिक तरीका ले अनुपयोगी वाहन हटही, संगे संग अर्थव्यवस्था म घलो तेजी आही। केंद्रीय खेल मंत्री अनुराग ठाकुर ह आज नई दिल्ली के मेजर ध्यानचंद नेशनल स्टेडियम ले फिट इंडिया फ्रीडम रन के दूसर चरण के राष्ट्रव्यापी कार्यक्रम के शुरुआत करिन। ए कार्यक्रम आजादी के अमृत महोत्सव के अवसर उपर आयोजित करे जात हे। राजधानी दिल्ली के संग ऐतिहासिक रूप ले प्रसिद्ध देश के 75 आने जगह ले घलो एखर आयोजन करे जात हे। श्री ठाकुर ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले पूरा देश म आयोजक मन ले गोठबात करिन। ए मउका म श्री ठाकुर ह कहिन कि शारीरिक रूप ले स्वस्थ रहे बर 30 मिनट के ए अभ्यास के आह्वान करे गे हे। आजादी के अमृत महोत्सव म छत्तीसगढ़ के अंबिकापुर अउ गौरेला पेंड्रा मरवाही जिला म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन करे गिस। नेहरू युवा केंद्र संगठन अउ फील्ड आउटरीच ब्यूरो अंबिकापुर डहार ले आयोजित कार्यक्रम म संत गहिरा गुरु विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर अशोक सिंह अउ महापौर डॉक्टर अजय तिर्की ह ए फ्रीडम रन ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। खबर के मुताबिक प्रदेश के सबो जिला मन म अलग-अलग तारीख म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन 2 अक्टूबर तक करे जाही। केंद्र सरकार डहार ले छत्तीसगढ़ के तीन पुलिस अधिकारी मन ल उत्कृष्ट काम बर मेडल देके घोषणा करे गे हे। एमा बेमेतरा जिला के उप पुलिस अधीक्षक राजीव शर्मा, राजनांदगांव के उप निरीक्षक इंदिरा वैष्णव अउ बस्तर जिला म पदस्थ सहायक उप निरीक्षक इंदु शर्मा शामिल हे। ए तीनों पुलिस अधिकारी मन ल अलग-अलग प्रकरण म उत्कृष्ट विवेचना करे बर पुरस्कार दे जाही। गृह मंत्री ताम्रध्वज साहू अउ पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह ए अधिकारी मन ल बधाई अउ शुभकामना दीन। विद्युत मंत्रालय ह सबो केंद्रीय मंत्रालय मन ले परामर्श जारी कर अपन प्रशासनिक नियंत्रण म अवइया संगठन मन ले प्राथमिकता के आधार म प्रीपेड स्मार्ट मीटर के उपयोग करे बर कहे हे। मंत्रालय मन ले ए संबंध म सबो जरूरी आदेश जारी करे बर घलो कहे गे हे। एखर बाद वित्त मंत्रालय ह निर्देश जारी करके सबो केंद्रीय मंत्रालय अउ केंद्रीय विभाग ल प्रीपेड मीटर के बिजली बर कोनो भी प्रकार के बैंक गारंटी उपर जोर दे बिना अग्रिम भुगतान करे के निर्देश दे हे। छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग म 1500 लाइन परिचारक के पद म सीधी भर्ती करे जाही। ए भर्ती म छत्तीसगढ़ के मूल निवासी मन ल प्राथमिकता दे जाही। बस्तर अउ सरगुजा क्षेत्र म उहें के निवासी आवेदन कर सकथे। लाइन परिचारक के पद उपर भर्ती बर ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया 21 अगस्त ले शुरू होही, जउन सितंबर तक चलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। देश के आजादी के 75 बछर पूरा होए के मउका म आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रश्नोत्तरी कार्यक्रम शुरू करे गे हे। एमा छत्तीसगढ़ी बुलेटिन सुनइया मन बर आज के सवाल हे, सन 1825 म अंग्रेज मन के खिलाफ जनजाति मन के परलकोट सशस्त्र संघर्ष के नेतृत्व कौन करे रिहिन? श्रोता मन ह अपन जवाब ईमेल आईडी raipursawal@gmail.com म या फिर फोन नंबर 94242 08182 म एसएमएस के माध्यम ले भेज सकत हे। जउन श्रोता के सही जवाब सबले पहिली मिलही, ओला विजेता माने जाही अउ ओखर नाव के घोषणा काली के छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन म करे जाही। संगे संग ओला प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रमाण पत्र घलो जारी करे जाही। आकाशवाणी के समाचार सेवा प्रभाग ह आजादी के अमृत महोत्सव समारोह के भीतर बछर भर चलइया अमृत महोत्सव क्विज के आयोजन करे हे। आकाशवाणी समाचार के संग अमृत महोत्सव क्विज शीर्षक ले ये कार्यक्रम सोमवार 16 अगस्त ले शुरू होवत हे। एला एफएम गोल्ड चैनल म सुने जा सकही। कार्यक्रम के उद्देश्य देश के स्वतंत्रता आंदोलन, एखर गौरवशाली इतिहास, कला, संस्कृति अउ धरोहर के संग पाछू 75 बछर म जीवन के आने-आने क्षेत्र म आए बदलाव के बारे म लोगन ला जागरूक करना हे। हरेक सोमवार अउ मंगलवार के बिहनिया 8 बजे समाचार प्रभाग अउ बिहनिया 8:30 बजे मॉर्निंग न्यूज के शुरुआत म हिंदी अउ अंग्रेजी म एक-एक सवाल पूछे जाही। ए सवाल दूनों समाचार बुलेटिन के आखिरी म दोहराए जाही। श्रोता मन ह ईमेल म या amritmahotsavquiz@gmail.com म अपन जवाब भेज सकही। सही जवाब देवइया मन ले एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ला उही दिन के क्विज के विजेता घोषित करे जाही। विजेता के नाम के घोषणा अवइया दूसर दिन के बिहनिया 8 बजे अउ 8:30 बजे समाचार बुलेटिन म करे जाही। एला हमर ट्विटर हैंडल म घलो फ्लैश करे जाही। विजेता ला ई-सर्टिफिकेट अउ टोकन प्राइज दे जाही। भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ के प्रदेश इकाई डहार ले 75वां स्वतंत्रता दिवस के मउका म काली 14 अगस्त के रंगारंग कार्यक्रम वंदे मातरम के आयोजन करे जाही। ए मउका म छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कलाकार, गायक, गायिका अउ फिल्म कलाकार डहार ले देशभक्ति ऊपर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करे जाही। कुशाभाऊ ठाकरे स्मृति परिसर म भाजपा कार्यालय के सभागार म आयोजित ए कार्यक्रम म भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह मुख्य अतिथि होही। कार्यक्रम के अध्यक्षता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय करही। कार्यक्रम के मुख्य वक्ता के रूप म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक शामिल होही। वन अउ आवास मंत्री मोहम्मद अकबर ह सबो सरपंच मन ले किहिन कि ओमन अपन-अपन ग्राम पंचायत म चलत योजना अउ अच्छा ढंग ले करके ग्रामीण मन ल जादा ले जादा लाभ देवावय। श्री अकबर ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले कबीरधाम जिला के बोड़ला जनपद पंचायत के भीतर 41 ग्राम पंचायत मन के सरपंच मन ले विकास काम के समीक्षा करत रहिन। नांग पंचमी के तिहार आज राजधानी रायपुर संग प्रदेश भर म पारंपरिक रूप ले मनाए जात हे। ए मौका म शहर ल लेके गांव मन म नाग देवता के प्रतिमा बना के पूजा अर्चना करे जात हे। धमतरी जिला के नागदेव हटकेश्वर महादेव मंदिर म नाग पंचमी के मौका म विशेष पूजा अर्चना करे जात हे। उहें, आने शिव मंदिर मन म घलो कोरोना गाइडलाइन के पालन करत श्रद्धालु मन ह नाग पंचमी के तिहार मनावत हे। एती मुंगेली जिला म श्री लोकनाथ साव बजरंग अखाड़ा समिति डहार ले नाग पंचमी के अवसर म कुश्ती के आयोजन करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय खेल मंत्री ह आज नई दिल्ली के मेजर ध्यानचंद नेशनल स्टेडियम ले फिट इंडिया फ्रीडम रन के दूसर चरण के राष्ट्रव्यापी कार्यक्रम के शुरुआत करिन। केंद्र सरकार डहार ले छत्तीसगढ़ के तीन पुलिस अधिकारी मन ला उत्कृष्ट काम बर मेडल देके घोषणा करे हे। अउ छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग म 1500 लाइन परिचारक के पद म सीधी भर्ती करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार। ये आकाशवाणी का रायपुर केंद्र है। शाम के 6 बज के 20 मिनट होने को है। कुछ ही पलों में आप सुनेंगे संस्कृत में समाचार, जिन्हें हम अपने दिल्ली केंद्र से रिले करेंगे।